ರಾಷ್ಟ್ರೀಯ ಸ್ವಯಂ ಸೇವಕ ಸಂಘ ಈಗ ನೂರನೇ ವರ್ಷದ ಸಂಭ್ರಮಾಚರಣೆಯಲ್ಲಿದೆ ಹೀಗಾಗಿ ದೇಶದಾದ್ಯಂತ ಆರ್ ಎಸ್ ಎಸ್ನಿಂದ ನಿಂದ ಬೃಹತ್ ಪಥ ಸಂಚಲನಗಳು ನಡೆಯುತ್ತಿವೆ ಈ ಹಿನ್ನೆಲೆಯಲ್ಲಿ ಧಾರವಾಡದಲ್ಲೂ ಆರ್ ಎಸ್ ಎಸ್ನಿಂದ ಆಕರ್ಷಕ ಬೃಹತ್ ಪಥ ಸಂಚಲನ ನಡೆಯಿತು ಧಾರವಾಡದ ಕೆಇ ಬೋರ್ಡ್ ಕಾಲೇಜ್ ಆವರಣದಲ್ಲಿ ಜಮಾಯಿಸಿದ ಸುಮಾರು ಐದು ಸಾವಿರಕ್ಕಿಂತ ಹೆಚ್ಚು ಜನಗಣ ವೇಷಧಾರಿಗಳು ಅಲ್ಲಿಂದ ಮೂರು ತಂಡಗಳಾಗಿ ಪಥಸಂಚಲನ ನಡೆಸಿದರು ಕೆಇ ಬೋರ್ಡ್ ಕಾಲೇಜು ಮೈದಾನದಿಂದ ಆರಂಭವಾದ ಈ ಪಥ ಸಂಚಲನ ಧಾರವಾಡದ ಪ್ರಮುಖ ರಸ್ತೆಗಳ ಮೂಲಕ ಹಾದು ಧಾರವಾಡದ ಕೆ ಸಿ ಡಿ ಮೈದಾನಕ್ಕೆ ಬಂದು ಮುಕ್ತಾಯವಾಯಿತು ಪಥಸಂಚಲನದುದ್ದಕ್ಕೂ ದೇಶಭಕ್ತಿ ಘೋಷಣೆಗಳು ಮೊಳಗಿದ್ದವು ಪಥಸಂಚಲನ ಸಾಗುವ ದಾರಿಯಲ್ಲಿ ಅನೇಕರು ರಂಗೋಲಿ ಬಿಡಿಸಿ ಅಲ್ಲಲ್ಲಿ ಭಾರತ ಮಾತೆಯ ಭಾವಚಿತ್ರಗಳನ್ನು ಹಾಕಿದ್ದರು नमस्ते सदा वत्सले मातृभूमे नमस्ते सदा वत्सले मातृभूमे त्वया हिन्दुभूमे सुखं वर्धितोऽहं त्वया हिन्दुभूमे सुखं वर्धितोऽहं महामङ्गले पुण्यभूमे त्वदर्थे महामङ्गले पुण्यभूमे त्वदर्थे पतत् शकायो नमस्ते नमस्ते अथत्वे शकायो नमस्ते नमस्ते प्रभो शक्तिमन हिन्दुराष्ट्राङ्गूता प्रभो शक्तिमन हिन्दु राष्ट्राङ्गूता इमे सादरं त्वां नमामो वयम् इमे सादरं त्वां नमामो वयं, नमाम वयं। त्वदीयाय कार्या कटीयम् अज्याय कार्याय बद्धा कटीयम् शुभा माशि सन्देहि तत्पूर्तये शुभा माशिशन्देहि तत्पूर्तये अज्याञ्च विश्वस्य देहिष शक्तिम् अज्या विश्वस्य देहिष शक्तिं सुशीलं जगत्येन नम्रम् भवे

पक्षयाधेयनिष्ठा तदन्तः सुरपक्षयाधेयनिष्ठा रदन्तः प्रजागर्तु तीव्रा रदन्तः प्रजागर्तु तीव्रा निशम् विजेत्री जनः संहताकार्यशक्तिर्विजेत्रीजनः संहताकार Turn over.